रात हो जाए तो अब छोड़ दे हम, हाँ। लेकिन बिस्कुट का मैच खेलने हो नहीं कबो? बिस्कुट पर, हाँ बिस्कुट पर कि जीता जीता हाँ बिस्कुट पार्ले जी बिस्कुट, खेलने हुआ बिस्कुट पर मैच खूब खेलने जा हमनी बहुत के। बिस्कुट पर मैच भेल बा। आ उहे बिस्कुट फिर अगर हार जाई तो वो में से कहिए भाई दूगो खियाओ हमरो के यार। माने हारला के बाद भी पूरा ना जाए के चाहिए उन्हें भाई, मिल बांट के खाई जाए का। मिल बांटे खवाई मिल बांट के बिस्कुट। खाई सा, हाँ। ताकि होखेला ऐसा बिस्कुट पर दिन भर धूप में एकदम धूरा में खेल रहल बानी, 2 रुपया 3 रुपया पर मैच हो रहल बा। हाँ एकदम ठीक कला। तू सत्तू भैया के जमाना खेला करता रहा। ना ना जमाना तो ये के बानी। लेकिन गांव में जाके देखबा रोबिन भाई तो आजो जमाना अरे उसे हमू गाँव के हैं भाई, हम ठेठ देहाती गांव के लड़का हैं। ऑप्शन बा जीते के, दूसरा ऑप्शन बा जीते के, तीसरा ऑप्शन बा जीते के, माने और कोनो ऑप्शन नहीं है भैया तार लोग के लगे। पिछल का मैच जिगनिया आरसीबी जीत के आइल बा, जीत के हैट्रिक लगा के मैच में आ रहल बा। ओही जी 4 बरिस से जीतो तर लो पिछल का मैच में